सेटी फिल्म्स पर जाएं। आप अभी सुन रहे हैं डीजे संतोष राज की चैनल से म्यूजिक बाय डीजे सिमरन, रिकॉर्डिंग बाय सेटी फिल्म्स सीतामढ़ी। की बात तोरा दीदी से करबो चाचा क्यों मन करे छ सुतलो में करबो जगलो में करबो अपन काट दे देता हम फिर से करबो की कहले देही न के फोन बात तोरा दीदी से करबो देही न के फोन बात तोरा दीदी से करबो देही न के फोन बात तोरा दीदी से करबो डीजे संतोष राज भोजली पुनर्वास कोई दिन से हम करत रही फोन के फोन उठा के गरिया बचलो कोन के कोई दिन से हम करत रही फोन के फोन उठा के गरिया बचलो कोन के की बात तोरा दीदी से करबो राइतो में करबो दिनो में करबो अपन काट देबे तो आ जोहर खा के मरबो की कहले देही न के फोन बात तोरा दीदी से करबो देही न के फोन बात तोरा दीदी से करबो देही न के फोन बात तोरा दीदी से करबो डीजे संतोष राज भोजली पुनर्वास म्यूजिक बाय डीजे सिमरन, रिकॉर्डिंग बाय सेटी फिल्म्स सीतामढ़ी। तोरा सनिक तोहर छोटा की बहिन के रमेश के करई छो पसिन के तोरा सनिक तोहर छोटा की बहिन के रमेश के करई छो पसिन के की बात तोरा दीदी से करबो भोर हरिया में करबो गे तू हरिया में करबो आ नई बात जे करबे बिजली में सतबो की कहले देही न के फोन बात तोरा दीदी से करबो देही न के फोन बात तोरा दीदी से डीजे संतोष राज फोन बात तोरा दीदी से भोजली पुनर्वास सेटी फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी।